नंबर 1 के जुआरी, शराबी, पर नारीगामी। ये वो बाम्हन हो वेद पुराण नी जाने, रात दिन मंद मउहा पी के आय। हाँ, पंडितिन ल मारे गा गरू गाय सहिन गा, मार में दरर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखव, पर के बेटी बहिनी नाने हे त मर्यादा त राख, वो देवी हे अउ ते देवता अस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, आधांग के मालिक, ओकर मर्यादा ते करबे, तोर मर्यादा वो करही, तब तो जीवन सुंदर बीतही रे भाई। कइसे? बाम्हन आय, रात दिन मार के मारे दरर गे गा, गरू गाय सहिन मारे, परोसिन मन कहे लग गे, बाम्हन टरे तहन, ते ये अजरहा बाम्हन कर झन रहो, मार के मारे एको दिन तोर प्राण निकल जाही बहिनी, ते मइके चल देते। कथे नी जांव बहिनी, काबर? पति मोर जिंदगी, अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं, ते तर जाही मोर आत्मा। नारी बर पति देवता ए, अउ पति ल छोड़ के मैं नी जा सकंव। त एक झन अउ परोसी रहते कथे, उसने पति ए, रात दिन गरू गाय सहिन मारथे ते ह। हमर घर वाला उसने मारतिस अउ सुततिस नी, त ओकर थोथना म सील लोढ़ा ल पटक देतेंव कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात दिन हमन मारेच खाय बर आए हन, बिहाव हो के आए हन ते। अब एला बताबे त हमन ला समझाथे, चलो बहिनी, मरन दे एला कि। बम्हनिन कथे, अब कइसे गोठियाथस बहिनी, पति देवता ए या, हे नी, भले ओकर मार में मैं मर जांव, लेकिन घर ला छोड़ के नी जांव। अइसे किही, सांझ के फेर आथे बाम्हन, ओकर तो आदत पर रहय, रात दिन मंद मउहा पी के आय। खोल दरवाजा, मर गई क्या? यहाँ खोलिस दरवाजा ल गा, हाँ, बाम्हन घर जनम धरे हो, वेद पुराण पढ़ते हो, तड़ातड़ दे दे, हमको वेद पुराण का बात मत सुनाना। वो शराबी जुआरी काला वेद पुराण ला जानही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तड़ातड़ दे दे, मार दे, कइसे? लान भोजन कहाय, अउ वो खाय, अउ मार खा गे ते अउ भात खाही हो। हे नी, मार खा गे तेला काला भात खाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाम्हनी के, हाँ, हालत गंभीर हे। बिहान दिन एक झन परोसिन पहुंच गे। बाम्हन दाई, तोला मइके चल दे कथन, ते मइके नी जास हो। हमन अब अपन घर में रथन, तोला मारथे त हमन ला कल्लई लागथे। एके दिन तोर प्राण ह छूट जाही बहिनी। त एक काम कर, कइसे? जंगल में एक झन भटिया जात के डोकरी रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भटिया जात के डोकरी हे तेहा दवाई देथे, दवाई। ताय का दवाई हे बहिनी? वो पति ल खवा देबे नहीं, तब मारे पीटे बर छोड़ दिही अउ तोर संग प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। अइसे ही कथस बहिनी? कथे हव। कहाँ रथे वो? वो बटोरा के जंगल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, नहर पार पार जाबे किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे हव बहिनी। होत बिहनिया ब्राह्मणी चले लग गे, उही जंगल के राह पकड़े हे ददा। तब जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया के लग गे। कोन ह? ब्राह्मणी हा। कहाँ जात हे? वो भटनीन डोकरी करा। माता दाई कथे, आ या बाम्हन दाई, आ या। कइसे आत? का बतांव दाई, मोर पति रात दिन बाम्हन घर जरूर जनम धरिस, लेकिन वेद पुराण नी जाने, मार के मारे में दरर गे। आई, त दरर गे तब आत हस या, ए ले, ले पाउडर लेके जा। एला खवा देबे, पति मारे पीटे बर छोड़ दिही। अई त कइसे खवाहूं? कथे एक काम करबे, भात में मो देबे अउ पंड़वा ल खवा देबे किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भटिया जात के ना ज्ञानी हे। अई मोर पति ल पशु बना डारे दाई। कहे लगे बेटी, बाम्हन घर जनम धरे हे, वेद पुराण के ज्ञान नहीं हे, वेद में का लिख दे? अरे मैथुन शयन भय।